किणने केवूं कुण सुणे आ अपणा मन की बात। बात केवूं जकी नीची पड़े, जणा केणे में मतलब कांई? कोई पंच पंचायती करने जावे, बीकी बात नी रेवे, वो पाछो इयां ही आवे, जणा बी पंचायती में जाणे में सार नहीं है। इसी प्रकार महापुरुषों री बाणी है, एक नहीं अनंत संतों ने अरब खरब बाणी भाखी है। उण बाणी रो सबको एक ही मत है कि इण बात ने मान लो। आज रात में देखो कितनी बड़ी महापुरुषों ने बात कही कि 40 वर्ष कुंती को पुत्र कर्ण बिना माँ रे वास्ते तरसतो रियो कि म्हारो कोई धणी बण जाए तो। और माँ एक ही बात की कि बेटा हूँ थारी माँ हूँ, जिते नी कर्ण को भरम मिट गयो, अच्छा तू ही है के? हाँ। एक बात के वास्ते 40 वर्ष तरसतो, यो बात सुणते ही तत्काल मन में शांति प्रवेश हो गई। इसी प्रकार महापुरुष केवे कि अनंत जिलम जिलमा तक साधु की बात नहीं मानी जितने दुख मिटने वाला नहीं है। तत्काल दुख मिटाणो है तो संत की बात ने मान लो। ई वास्ते महात्मा पुरुष फरमावे, डंको लागो उण देश में और घुरिया अनहद घोर। अरे कई ढूंढे नासिक चौक में, वस्तु औरों नहीं है ठौड़। हे भला आदमी, थू और जगह क्यों भटकतो फिरे? वो परिपूर्ण परमात्मा तो थारे हृदय में विराजमान है। ज्यूं बूढ़ा आदमी कनूं सुणता, भाई रे, केरी आत्मा मती दुखाओ, आत्मा है सो ही परमात्मा है। सब लोग कहता, सुण्योड़ी म्हारे तो हजारों बार बूढ़ा आदमी कनूं, ए कोई ने दुख मती दो भाई रे, कोई जीव मती संताओ, भगवान नाक री डांडी माथे बैठो। हमें बातों तो करे, एड़े काम कियो जावे अडारा मुंह जगह में। ई वास्ते महापुरुष कह रिया है, किणने केवूं कुण सांभळे, ली अपणा पिया की बात। अब केवे, तीन एरंड रे ऊपरे सत शब्दों री जोड़, पावो परवाणा निज नाम रा तो जावोला भरम ने छोड़। वो महापुरुषों रे द्वारा जो थाने निज नाम मिली, बी नाम री रटणकार करो, बी नाम ने रटो तो वो भरम रूपी ठीकरो फूटेलो, नीतर तो भाई भरम रूपी ठीकरा फूटणा बहुत ही।